ट्विस्टेड में अब तक तहार और ईशान शर्मा के अफेयर चला था। कम ऑन रणबीर, का तारा ना लगेला कि तहार के और के साथ अफेयर होके के चाहिए। दूगो तन्हा इंसान के फिर से तन्हाई के दुनिया में खो जाए के समय आ गइल बा। अगर ऐसन बात बा तो हमरा के याद कर ली। जदि याद करे के बात पहले ओइसन याद बनाई जेकरा भुलाया ना जा सके। मतलब ये कहल जा सका था कि आलिया आपके अपन प्यार की जाल में फंसावे लागल। रणबीर जब हम लोग की कहानी बताई तब ऐसे ही बताई। हमके पता रहे कि पुलिस रणबीर से पूछताछ कर रहल बिया और हमके इहो पता रहे कि ई पूछताछ के 2 अंजाम हो सकेला। पहला, वो लोग रणबीर के पूछताछ खत्म कइला के बाद हमार पास आवत। एकर मतलब ई होखत कि ऊ लोग रणबीर के बयान के क्रॉस चेक करे आइल बाड़े। और दूसरा अंजाम ई होखत कि ऊ लोग रणबीर से पूछताछ करे के समय ही हमार पास आवत। एकर मतलब ई बा कि पुलिस के रणबीर की बात पर भरोसा होखे लागल बा और अब शक हमार ऊपर भी होखे लागल बा। जब इंस्पेक्टर दिशा अग्रवाल इंस्पेक्टर आर्यन के बिना हमार लगे आयल रहनी त हम समझ गईनी कि अंजाम दूसरा वाला भइल बा। रणबीर आपन चाल चले शुरू कर देले है और अब हमके भी आपन चाल चले के रहे। दिल लगी कैसनी आग बा, बुझे ना मिटे ना थमे ना कबो, ई कैसन प्यास बा। तो मिस आलिया, हम लोग बहुत सारा लोग से पूछताछ के ले पानी और वही सच हम लोग आपसे डबल चेक करे चाहेनी। ठीक बा। ओकरा बाद जब रणबीर आपके घर छोड़े गल रहलन तो आप रणबीर के अपन घरे आए खातिर बोले रहलू, ई सच बा? गलत, ऐसन कुछ न भइल रहे। लेकिन हमके आश्चर्य काहे ना हो रहल बा। रणबीर जब हम लोग की कहानी बताई तब ऐसे ही बताई। बेचारा। तो आपके हिसाब से का भइल रहे तनी बताइबू? ड्रिंक खातिर शुक्रिया और अब राइड खातिर शुक्रिया। काश तहार घर यहाँ से बहुत दूर होखत, दूसर शहर में। तारा घर छोड़े के बहाना रात तक कट जाता। हम माने नहीं कि रात लंबा हो खेला, लेकिन लंबा रात के भी सुबह जरूर हो खेला। परेशान मत होगी, सब ठीक हो जाए। ता यहाँ बैठ के इंतजार कर ली सबेर होके के। तारा साथ ना सही, तारा आसपास तो रहा। सच में? कम ऑन, इतना भी उदास होके की जरूरत नहीं है। ठीक बा? तो हमार सैडनेस दूर करे में हमार मदद तो कर सकेलू ना। अगर तन्हाई के इलाज ना कर सकेलू तो ना सही, कुछ वक्त बितावे में हमार मदद तो कर सकेलू। वैसे हाँ, कर सके नहीं। कॉफी? थैंक यू। बैठा। दिन में ऑफिस, फिर घर जाके ड्रग एडिक्ट बीवी के बकवास बर्दाश्त करा। तो ओकरा रिहैब में काहे ना भेज देवेला? मतलब ओकरा खातिर ये ठीक रही? चाहती नहीं है और जबरदस्ती तक कर ना सकेली ना। कोनो भी एडिक्शन से बाहर निकले के खातिर खुद वो एडिक्शन से बाहर निकले के चाह होकर बहुत जरूरी बा। जब तक वो खुद ना चाहिए तब तक हम कुछ ना कर सकेली। बिल्कुल। तो हमरा अपना करीब काहे ना आवे देवेलू? हम तहरा अट्रैक्टिव लागेली और ये हमरा पता बा। रणबीर, हम प्राइज ना बानी जोन बच्चा लोग के 5वां या 6ठा आवे पर देवल जावेला। हम काउंसलेशन प्राइज ना बानी, हम पहला प्राइज बानी। यदि तो के हमार फिक्र बा, तू हमार संगे रहे चाहेला तो हमके अपन जिंदगी के सबसे अहम हिस्सा बनाए पड़ी। तारा काहे लागेला कि तू इम्पोर्टेंट नहीं खो? कार में तू ही खाली एगो तन्हा रात बिताए की बात कैला रहला ना। तन्हा जिंदगी बिताए खातिर बोले रहता तब बात कुछ और होगत। और एक बात, I fuck on love for lust, but I don't fuck for charity.
असल में का भाई आप खाली एक दोस्त की तरह ओकरा कॉफी पिलाइलू या फिर एगो अच्छा दोस्त की तरह रात गुजार में ओकर मदद कैलू? ना तो और कॉफी पिलाई नहीं, ना ही और दोस्ती जताई नहीं। मतलब रणबीर रात भर आपके साथ ना रहे? बिल्कुल ना। हम ओकरा जौन कुछ भी बोले रहनी ओकर वजह से ओकरा बहुत शर्मिंदगी लागल रहे, तो वो कुछ समय बाद चल गए रहे। अच्छा, अगर बुरा ना मानी तो कहा हमके एक गिलास पानी देबू? बिल्कुल, लेकिन क्या बता नहीं। लोग कहला पुलिस वाला लोग टॉर्चर कर करके सवाल पूछे लो। कितना गलत बा ये। ले बिरयानी खाए। हम लोग यहाँ खाए ना आइल बानी और ना ही सीआईडी लोगन के रेपुटेशन ठीक करे आइल बानी। सो प्लीज आपन सवाल पूछी बस। ठीक बा भाई, लोग तो बकायदा गिरफ्तार हो चले बिरयानी खाए खातिर, लेकिन आपकी मर्जी। खैर मिस्टर रायचंद, आप बताओ तो रन्नी कि आपकी बीवी हॉस्पिटल में रह ली। हाँ, और ओकरा अगला दिन हम ओकरा से मिले हॉस्पिटल में गई नहीं। ओकर ड्रग के हैबिट तनी आउट ऑफ कंट्रोल हो गई रहे और ओकरा बारे में कुछ उकेल जरूरी हो गई रहे। मिसेस नैना रायचंद, आपके खिलाफ दूगो केस बना था, एगो ड्रग के और दूसरा आत्महत्या के, और ये दोनों ऑफेंस बहुत ही नाजुक ऑफेंस बा। उम्मीद बा आपके पता बा। हम स्टूपिड नहीं की। हमके यकीन बा, तबे तो आपसे बात कर रहल बानी ताकि आप बेवकूफ ना बन के समझदारी से काम ली। ताहर मतलब का बा? असल में हम लोग आपके गिरफ्तार करे वाला रहनी, पर आपके पति प्रार्थना कलन कि हम लोग ऐसा ना करी, और हम लोग उनकर प्रार्थना मान ले बानी। बाकी एगो शर्त पे, यहाँ से छुट्टी होती आप सीधे ड्रग रिहैब सेंटर जेबू और वहाँ तब तक रहबू जब तक ड्रग के असर आपके शरीर से खत्म ना हो जाए, और ये खातिर आपके यही पे साइन करे के पड़ी। तो आपके मतलब बा अगर हम रिहैब ना गनी तो आप हमरा के अरेस्ट कर ले? बदकिस्मती से हाँ। आप ठीक बोले रहलू मिसेस रायचंद, आप बेवकूफ ना बाड़ू। ई तू कैला ना? ना, पुलिस के लिए बड़ी। शट अप! कॉप्स के एकरा बारे में कुछ पता भी ना रहे, तू ही बतावला। तू समझ ना रहल बाड़ू, हम तारा अच्छा फील करावे चाहता नहीं। आई हेट यू बास्टर्ड। हम सच में तारा के अपना दिल से नफरत करे नहीं। मिस्टर परजानिया। मिस्टर रायचंद, इतना शॉर्ट नोटिस पे आप हमसे मिले ही नहीं, हमके बहुत अच्छा लगा। थैंक यू सो मच। ऑफ कोर्स, वैसे भी हम बहुत समय से आपके साथ काम करे के बारे में सोचा थी रहनी, और आखिरकार बाय द वे ई नेहा बाड़ी हमारा असिस्टेंट। हाय, नाइस टू मीट यू। प्लीज प्लीज हैव अ सीट। यस सर। थैंक यू। कुछ लेब आप लोग? चाय, कॉफी? हाँ बिल्कुल, बाकी कुछ समय के बाद। ओके। सबसे पहले हमने लोग साथ में कैसे काम कर सके नहीं एक स्ट्रेटजी बना ली। हाँ, ये बहुत ही दिलचस्प। नेहा, हमके सब डिटेल चाहिए। ओके, प्रोडक्शन कार्ड। मिस्टर परजानिया,
हम आपके यहाँ काहे बुलेले बानी ई जान के शायद आप तनी हैरान हो जाए। ओ मतलब का बा? हम आपके यहाँ कोनो एड फिल्म खातिर ना बुलेले बानी, बल्कि आलिया मुखर्जी के बारे में बात करे खातिर बुलेले बानी। मिस्टर रायचंद, ये आप ठीक ना कहीं। आपके हमके सच बताए कि चाहत रहे। पता बा हमके, आई एम सॉरी, पर अगर हम आपसे यही कहती कि हमके आपसे मोलेस्टेशन केस के बारे में बात करे के बा तो शायद आप हमरा से यहाँ मिले कबो ना आई थी, और हमके एकरा बारे में सब सच जानल बहुत जरूरी बा। ठीक बा, आइए गइल बानी तो हमनी बात कर सकेनी। ओकरा से पहले हमके ई जाने के बाद मिस्टर रायचंद, ये केस के बारे में जानल आपके खातिर इतना जरूरी काहे बा? काहे? वही खातिर वो हमरा खातिर एगो एड फिल्म कैले बाड़ी, हमार वॉचेस के ब्रांड खातिर, और उससे पहले वो एड रिलीज होके हम जाने चाहता नहीं कि ओकर रेपुटेशन साफ सुथरा बा या ना। काहे कि एक बार वो हमार ब्रांड एम्बेसडर बन गई और ओकरा बाद भगवान ना करे कुछ गलत हो गई तो बहुत प्रॉब्लम हो जाई। मिस्टर रायचंद, कितना बकवास बहाना बनैले बानी आप, हैं? लेकिन फिर भी हम आपके सब सच बताई। आलिया मुखर्जी, हम ओकरा कबो गलत नजर से ना देख ले बानी, नेवर। बहुत एम्बिशियस लड़की बाड़ी, जिंदगी में बहुत कुछ करे खातिर, कुछ पाए खातिर आगे बढ़े से ओकरा केहू ना रोक सकेला। जब वो हमरा लगे आयल रहे ना मिस्टर रायचंद, ओकरा केहू ना जानत रहे, हमार साथ में पहला एड कैले रहे, और ओकरा बाद हमरे ऊपर मोलेस्टेशन के इतना बड़ा केस कर देली। हमार पूरा जिंदगी बीत गई मिस्टर रायचंद ई साबित करे में कि हम निर्दोष बानी। रातों रात स्टार बने खातिर उ लड़की हमके इस्तेमाल कैलस। ये सच बा मिस्टर रायचंद, आप एकरा से पूछ सकेले। ये सब कुछ जब भइल रहे ना तभी हमरा साथ रहे। यस मिस्टर रायचंद, ई सच बा, उस सब झूठ कहलस। मिस्टर रायचंद, हम आपके सुझाव देत बानी, सावधान रहिए। उ लड़की हमके बर्बाद कैली, आपके भी बर्बाद कर दी। प्लीज ओकरा से दूर रही। यू नो बॉयज, ये जो नैनो टेक्नोलॉजी बा आई थिंक दिन ब दिन ही कमाल के हो जात बा, स्पेशली मेडिसिन के फील्ड में। यू नो दिन दूर नहीं खे जब हमनी के ब्लड स्ट्रीम में नैनो सेल मिली। बिल्कुल सही कहा था नहीं सर। सुनी सर, ई पैकेट आपके खातिर आइल बा। हाँ तो रख देना हमारे कैबिन में। असल में सर एगो औरत आइल रहे, वो बोले रहले कि आपके हाथ में ही दी। कौन औरत? पता ना सर। गाइस हमके ही पढ़े के बा, हम जाता हैं। हाँ ठीक बा बा सर। हम आपसे काल मिलल रही मिस्टर परजानिया के साथे। आप हमरा अच्छा इंसान लगनी। हमरा लागत है कि आपके सच्चाई जानल बहुत ज़रूरी बा। बहुत सी लड़की लोग बहुत कुछ सहल बड़ी चुप रह के, एकरा से ज़्यादा और एकरा से आगे हम आपके साथ ना दे पाई। बाकी पता लगावल आपके काम बा। ई पागलपन बस सच में। तू देख लू का ओकरा का? You know, he was totally on me. एक और राउंड ऑर्डर करते हैं। Perfect. हेलो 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 हेलो। गुड इवनिंग। हेलो। कैसन बानी आप? हम ठीक बानी, और ना हमरा खातिर ड्रिंक खरीदे के जरूरत नहीं के। हमके लागल ड्रिंक्स के बहाने और मेन पॉइंट से बात करे से पहले तनी बेफजूल के बातचीत हो जाता, बट अब लागेला कि ओकर कोनो चांस ही नहीं खे। ई खातिर हम मेन पॉइंट पे आवतानी। सीधा मुद्दा पे।
आप बानी के? हमार नाम रणवीर चंद राय बा। हम दुबाश इंडस्ट्री के मालिक बानी आ, हम आपके जानत नहीं। और हम भी आपके जानता नहीं। निशा ठाकुर, मार्केटिंग एंड सेल्स, बैंक्रफ्ट बेली प्राइवेट लिमिटेड बना। तो ये मजा ये तक रहे। परजानिया काऊ तोहरा साथे सच में बदतमीजी कैले रहे। बहुत हो गई। इससे पहले कि आप कुछ गलत बोली, हम लोग की बातचीत के यह खत्म कर देवे के चाहिए। हम भी यहाँ बकवास करे ना इल्बानी। दिस इज इंपॉर्टेंट टू मी। तरह कैसे मिलल? पॉइंट ही नहीं है। तब मुद्दा का? हम सिर्फ तरह से एगो सवाल पूछे इल्बानी। अगर तू चाहता तो चुप रहकर ओकर जवाब दे सकेलू। हम सुन रहल बानी। अगर परजानिया तहरा के सच में मॉलिस्ट कैले बा तब कुछ मत बोलिया, कुछ मत कहिया। थैंक यू। हम जैसे कोनो क्रॉसरोड पे रहनी। एक तरफ हमरा के आलिया परेशान करके रख देले रहली और दूसरी तरफ वो हमके अच्छा भी लगे लागल रहे। सच में वो बहुत रहस्यमयी रहे। हम सोचे लगनी कि काई वो लड़की हिया जेकरा पे हम आंख बंद करके भरोसा कर सके, या फिर वो हमरा साथे कोनो तरह के खेल खेलत रहे। Yes. बीच में आवे खातिर माफी चाहता हूँ सर। मॉडल आलिया मुखर्जी आपसे मिले आइल बड़ी। ओह ओके, प्लीज उनके हमारे कैबिन में बैठा दी। या आलिया, व्हाट्सअप, सब कुछ ठीक बना? ओ माय गॉड, ये कैसे भइल? के कैले सी? हमारा एक्स बॉयफ्रेंड। हम 6 महीना पहले ओकरा से ब्रेकअप कर लेली रहनी, बाकी अभी तक पागल की तरह हमार पीछे पड़ल बा। हम ओकरा बहुत समझाए की कोशिश कईनी, बाकी ओके समझ ना रहल बा कि हमके ओकरा में इंटरेस्ट नहीं है। के भाई, हमनी के ओकरा पुलिस के हवाले कर देवे के चाहिए। दिस इज वेरी सीरियस। ना रणबीर, हम ही ना कर सकेनी। हमके बहुत डर लग रहल बा। हम पुलिस के इन्वॉल्वमेंट अफोर्ड ना कर सकेनी। वैसे भी हम ही देश छोड़ के जा रहल बानी और ऐसा कुछ ना करे चाहेनी जेकरा वजह से बाद में हमके ही परेशानी हो। तू समझ पड़ा ना? तब बताओ हमरा के, हम तहर का मदद कर सकेगी? हमार पेरिस में एक शो बा, ए लिए हम वैसे भी देश से बाहर जा रहल बानी, लेकिन ओकरा से पहले वो आदमी से बचे खातिर हमके कौनो जगह दिलवा दे रणबीर। पता बा, हम वैसे ही यहाँ से जाए वाला बानी, बाद में आराम से आई, लेकिन अभी हमके छिपे के पड़ी। का तू हमार मदद कर सकेला? ठीक बा, हमरा पास एगो फ्लैट है, वो शहर से तनी दूर बा। तू वहां रुक सकेलो और वहां सुरक्षित रहू। पक्का? या ऑफ कोर्स। हम ना चाहता नहीं कि तू वहां पे वापस जा और पागल आदमी तरह ढूंढत वहां पहुंच जाए। थैंक यू रणबीर, थैंक यू सो मच। परेशान मत हुआ। एक मिनट मिस्टर रायचंद, तनी क्लियर हो जाएगी जा। तो आप कहा तनी कि आलिया के एक्स बॉयफ्रेंड ओकरा के बुरी तरह से फिजिकली अब्यूज कैलस और वो आपके पास आईली और आप ओकर मदद कैनी। हाँ बिल्कुल सही। तो पुलिस के पास काहे ना आईनी आप? आफ्टर ऑल पुलिस के तो काम ही है बा ना, लोग के सुरक्षा कैल। काहे कि वो डरा गए रहे। ओकर एक्स बॉयफ्रेंड के पास काफी सारा पब्स बा, पुलिस के लोग और पॉलिटिशियन से ओकर अच्छा जान पहचान बा। आई सी। और तोहरा तो पता ही होगी कि हर पुलिस वाला और पॉलिटिशियन आप जैसा सच्चा इंसान ना हो खेला। बहस तो कल जा सकता है एकरा पर हमने के करब ना। बिरयानी तक खाई नहीं ना आप, कम से कम चाय ही पी ली। तालिया, वो दिन के बाद आप रणबीर से दोबारा कहाँ मिले रहलू?
शायद हम लोग कोनो 5 स्टार की लॉबी में टकरा गए रहनी। अच्छा, तो का ही सच नहीं कि आपके एक्स बॉयफ्रेंड आपके माले रहे और आप मदद खातिर रणबीर के पास गए रहलू? बिल्कुल झूठ बाई। हाँ, ई सच बा कि हमार बॉयफ्रेंड के साथ हमार झगड़ा भइल रहे और वो हमके मार ले रहे। हम डर गए रहनी। बाकी हम रणबीर के पास मदद मांगे खातिर ना गए रहनी, बल्कि ऊ दिन जब वो हमके लॉबी में देखलस त हमके अपन साथ कॉफी पिए खातिर जोड़ देलस। और जब हम ओकरा बतैनी कि हमार साथ काका भइल बा, तब ऊ हमसे हमार मदद करे के मेहनत करे लागल। तो फिर आप ओकरा आपन मदद करे के इजाजत दे दिलू? हाँ, और सच बोली तो वो हमार सबसे बड़ा गलती रहे। पता बा, चाइनीज में एगो कहावत बा, जौन दरवाजा खटखटाए से पहले खुल जाए वो दरवाजा के दहलीज के कभी पार ना करे के चाहिए। हम पार कर देले रानी। अगर वो दिन हम रणबीर की अच्छाई पर विश्वास ना करती तो शायद आज हालात बहुत अलग होखत। शायद नैना रायचंद आज जिंदा रहती। हेलो एवरीबॉडी, यदि आपके शो पसंद आए, ये एपिसोड पसंद आए होके, प्लीज लाइक के दबाएं, प्लीज शेयर करें और प्लीज लाल और सफेद बटन के जरूर दबाएं और सब्सक्राइब करें। आपके सब्सक्रिप्शन हमनी के प्रोत्साहित करें जैसे आपके खातिर और मनोरंजक प्रोग्राम बना सकें। थैंक यू।